যা মানে পাক তারা স্বামী স্ত্রী ঘুরে ঘুরে উঠো উঠো কিন্তু আমি একটু বৃষ্টি যখন ভোরবেলা হয়েছে ভোরবেলা থাকে যখন তাহলে দুজনেই আমরা আরো সকালে আইতাম কিন্তু রাস্তাটা 10 পড়া ব্লক হয়ে গেছে, মাটি পড়ে এরকম অবস্থা, সব রাস্তা ব্লক হয়েছে। ওইখানে একটা ঘটনা হয়েছে, তারা 3 জনই মারা গেছেন। বৃষ্টি প্রকৃতি তো, প্রকৃতির কারো হাত নাই, তবু আমরা যে খবর পাই আমরা আইছি আর কি। এটা কোনো তার ছেলে কই আছে, দুজন ছেলে আছে 60 কত বয়স 60 স্যার 60 65 এরকম 60 স্যার মলেন্দ্র দেব বর্মা দেবো ওই 60 বাবার নাম কি? বিদ্যাধন দেব বর্মা আছে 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 কোনজন? এটা পরিবারের তাই নাকি, মানে পরিবারে কে কে আছে? তার ছেলে, 2জন ছেলে আছে, একজন মেয়ে আছে। ওই যে প্রসন্ন আর এটা কই পোলেন্দ্র ওই যে স্যার এল্ডার সান, এটা বড় ছেলে। মা বাবা এই রেশন কার্ড মধ্যে সবাই না। এখন তো ঘটনা চলছে, প্রকৃতি বৃষ্টি কি করবে? তো আমরা সরকার থেকে যে এডিশনাল সাহেব আইছে, এখন এটা তো নিয়ম অনুযায়ী তোমাদের পরিবারের যতটুক আমাদের সরকার যতটুক সাহায্য করব আমরা। আমাদের আরএফ একটা স্কিম আছে, স্কিমের থেকে আমরা 4 লক্ষ টাকা দিব। মুখ্যমন্ত্রী তন্ত্রবল থেকে 1 লক্ষ টাকা 5 লক্ষ টাকা এখন, যাতে ইমিডিয়েট শুনুন পরিবারের কে মানে ওনার কাছে পরিবারের মেইন কোড থাকে। আপনি এদিকে আইয়েন। এই টাকাটা শুধু 5,000 এখন, মানে এই টৎকারের জন্য। পরে 5 লক্ষ টাকা দিব। এডিশনাল সাহেব আইব, আমরা দরকার আবার আমো, কোনো চিন্তা করি না। আমাদের এমএলএ সাহেব ঋষিকেতু, ওইখানে আরেকটা 3 জন লোক মারা গেছে, এখানে রাখছি, চিফ মিনিস্টার ওইখানে আইব। আপনাদের এখানে আইতে পারে না, আইলো আমরা 2 জন আইছি। এখন 5,000 হলো সৎকার, ওই যে হিন্দু না খ্রিস্টান ডাক্তারবাবু কই একটা নিয়ম হইল, যেহেতু মাটি চাপা বানা গেছে, এই নিয়ম হইল পোস্টমর্টম করতে হয়। তো পোস্টমর্টম করলে তো আগরতলা মোহনপুর নেওয়ান লাগে, এখানে নেওয়ান লাগতো না। এখানে ডাক্তারবাবু আমরা সাথে লই আইছি। তো এগুলো নিয়ম অনুযায়ী যা করণের এটা ফর্মাল, এমনি একটা নিয়ম। পোস্টমর্টম সার্টিফিকেটটা লাগবো অন্য সাহায্যের লেগা, এই জন্য নিয়ম অনুযায়ী আপনারা কেউ থাকুন লাগবে না। ডাক্তারবাবু যান, অন্যরা কি করতেই কিন্তু বাসার জন্য কোনো না হয় এটাকে দেখেন, বাকিটা ওইটা আমরা দেখবো, এটার জন্য চিন্তা किचन था ना
ইয়ার পরে হলো তাদের সাহায্যের পরে পরে ধীরে ধীরে সব এইটাই মেটে আর তোমরা পিটিশন না দিলে কিন্তু পিটিশন দিলে সার্ভে করবো সমীক্ষা করবো তহসিলদার বা কাউকে দিয়ে ঘরটা এখন পরিষ্কার করে দিব, মাটি টাটি সরাই দিব, লোক লাগাই দিছি। আর এখন তো কিছু এই কাজের লেগে টাকা দিছি, এরপরে আইব আইয়া টাকাটা আপনার হাতেই পড়বো টাকা, কোনো চিন্তা নেই। আপনার হাতে দিত না টাকা, আপনার বই ব্যাংকের বইয়ে ঢুকবো, ডাইরেক্ট টাকা ঢুকবো। হ্যাঁ বই আছে তো, তহসিলদারের লোকের যোগাযোগ puila serangkai sini orang wati waka tarpore sing ko horo wati waka hor batan sini wati wamani ko soita sata bhono do wati wajak manu ga bisingo sing nukjaka iko sara pasta phungni sara pasta moidebo hapung kaklai ani babuno sosa laimani tara to bosai jungda ro thumakai ma bai kani thumani tamangkai ma kai sikang kuagya sani basa jak basa bai singno sosa bega tei kotor phunungani afrukai hapung kuagya khu gasing jandlanga ko nukawa asugui sing tei kotor naile phruka phru kuagya khu tarpore srapsa tongkhaya hapung kuagai hayi babuni sago klai jak sing nukhata gelo narok bana tisaga sing yakung kisi janugui pura nugui sing babuno babuni tehani ko hap jangno khimna naimani khibui malia sing kelai kani kono khaipan malia sotona bo soton haya bo hase hilikha sago klai jak gatam khale ka angke paran borong no nuhunoi kai mana harka kai tarpore sing kisa misa khonti rok bai gutalok bai ha teruk kai thogoi haipano sing bini ko dehan ni kono nareng malia bos thuima thanga genong o paran bung tamo hin pan bung kai belphang kai nini bung ke an bumung pulen debruma kai nini baboni bung an babuni bumung molendro debruma genoro ke alkana ko thomani ta singka alkano ko thumani nrok kani ke thomani ar pore sing kene kai thumani nka kha busa kata satinya hna sina busa kan tu tol sai mali anga burung so o ma wa de wa men kirima sin jang tang kai busa ba ji tu ko ton na hade nka ta san no hap thang ka thala sa tong nka bono busa ta ya oi busa de tu ko ton ma sai mali wa de wa men kirima sa sa ko ong tong nai phe ji man busa ya ko kha ya ta bo thu tong nka ang kha ro ang wa su bir kong sa nang kha bir nang nai ba bir kong sa nang o dek nang kha tao đừng nói là hai mà tập lấy nó không khám một quạt rồi nên ý bài xong nó còn lom còn hàng cái lấy nó không khai chuyện mà sinh xa cái này hạt granada hiện nay ăn một phải đom gam nên sao cho cái này ăn một thời gian mua à đó hạt bram sát bé khác lại cả tam món cả ô phe đang đi có con nào lấy chín nó là hai này cái ô ý con nó biết phe đang có cái thứ bé là gần bao là phải tham mấy cả này phải biết chạy lại đâu cái này
ওরা তখন বিফরালে থাকবা ও বাবু সে ও বাবু থেকে आंबो बागुन दङ दा फाबिरा दे गासैबो बुवाते खं या सुमाया आब्रु गांग म अय मा जा गिरि खाजो फाबिरा जारे फाबिरा बागुन गानि बुरि मा बुसा गलिगना ओ बाबु बुसा गलि बेराय उ संगरा खबर खेछि मंगल बाय करा फाइका ता तापता मुने आब्रु का उथं गाजे दा मुफानो কয়টা রকম না বা आबो मिछ पास थारि पास रखना ता ngata সরকারি বড় ফাইতাঙ্গা ন তামো সাইকেলাঙ্গা বড় सरगन बरो फाइका ने ताम सा जों संखां गाnya rang kita kelanga angga ulo ta rang mana ini saka ga nok rok norong na alka jaga senani rok saka abu kai ang kenali ser saka na saya na alka jaga rang sini ta sare na ni sau ta nor sena ga chalang ya ta ang we emang kong sai malia abu kai oh ati go bang man ya mo khorang le a chere bu ka da so tom ka ba sung ma sa bri chin ga urok ta khong nang ga chang ga bi rok ta che rong mang ni ga bebra le tong ni ka ta wa te bi si yang mor ko ba ben ha ku ka la yong ka ang kha bonu sa di ma le mang tong te mi leng ma lang tong su bo da phop ja ka nok da tam ka ulo se at ka sa yung na lang na borok so to le jong o ba bu sa re ba chi khong la ka jong ha sai ma le từng không lấy tong ka ta 바보, 아직도 몇 개 보내. কোন বাড়ি ওই এখানে চালিয়া হইতে দেখি চা বিয়াম খা গ্যাং তো ওই দিকে কত Bố tôi thì cái bố nó cũng chưa nó gần thì tiền rồi bây giờ nó bị sinh kita bên này cái này বিশ্বগত খেয়াল রাখবো 5 লাখ টাকা সরকার দিয়ে দিব ঘরটা বাংলা ঘরটার ব্যবস্থা করেন ঘরটি একটু শিফট করেন এমন জায়গার মধ্যে ঘর করেন না অর্ডার মনেন্দ্র দেব বর্মন ডিলার কাছে ঘর 60 যতগুলি একজনে মারা গেছে একটু দূরে করলে মদার কিছু দিস तो करेंगे ना आपके उन्नड़ा से हाँ क्यों उन्नड़ा से क्यों उन्नड़ा से इंजू ना ना कुछ करने के लिए बाकी ना करूँगा बाकी का ना बेलफोन बारी हमारा ब्लॉक सुबह को स्पेशल नॉक टेक गॉड আর এই কত থমা জায়গা বনাও থমা জায়গা এই বসে ব আহাই গাই থমানে গাই ইয়াং হে মাইরক সে এই কোনা
Enggak bofrok jakting hata hai kai yakung. हमारी से चक्कर से क्या होगा सिर पर गिरा होगा बर'नि खारि खाय आं Beo kusung kar sa. बर' साइमिया ना फुङाइ दि साइमा Fungai no abo gotna bongo. Fungai ni khab kal layo. Asugya ko tatte kisi sa. क्लाइमा लगिन लगिन फाइल ये देबा Phale kya phale ये pra pra no कुनी थोगे कितला लायो sa. वीडियो था यहाँ हम वीडियो इसका जैसे घर रिमूव करने के लिए इंस्ट्रक्शन दे दिया है रिमूव करे टूट गया ना पूरा अभी दे दिया सर 10 आदमी लगा दिया सर तो नहीं घर तो पूरा टूट गया ना पूरा पूरा कर कैसेगा तो 95,000 को उसका बंदोबस्त करो उस तरीके से पूरा सभी टीवी के रेशो या पूरा घर जाते ही जात ना तुले साइड करे আমরা বলেছি শিফটিং করার জন্য हाँ शिफ्ट এদিকে যাতে না তোলে डॉक्यूमेंट्स तुरंत जो 95 इसका दे देना और 5,000 अभी दे दिया दे देना इंटरव्यू रिलीफ के लिए और बाकी 4 लाख और 1 लाख वो 5 लाख का ये आ सीएम रिलीफ फंड से प्रपोजल मत चारों केस हाँ चारों का आज ही कर देते Khobor ba sar khobor ba na khobor chime na. सुबह सुबह के देखा सारा दुनिया में सब पानी है लेकिन हम মানে যেটা হয়েছে ভগবানের কিছু করতে পারতো না কিন্তু বাকি ঘরের লিগা টাকা অবশ্য বন্দোবস্ত করে একদম ঘরটা এদিকে না একটু দূরে তৈরি করা হ্যাঁ যেভাবে খুব এভাবে করা और 5,000 টাকা দিছে আর বাকি 5 লাখ টাকা আরো দিব টাকা দিলে কোনো জায়গাতে লাগাইছিল ব্যবস্থা করা ছেলেগুলি ছেলে না এটা ছেলে যাতে একটা মেয়ে ঘরটা একটু বাইরের ওইদিকে তৈরি করা এদিকে না দূরে আর আরো ঘরের লিগা টাকা দিব ঘরের লিগা টাকা দিব ওই টাকা দিয়ে আসলে ঘরটা তৈরি করা এদিকে ভগবানের কাছে উপরওয়ালার কাছে প্রার্থনা করলাম और যে কোনো সময় কোনো অসুবিধা লোকে যোগাযোগ করা বেটা সব দেখো বাবার লোকে যা হচ্ছে সেটা তো প্রাকৃতিক কারণে কিন্তু ঘরটা এক্ষুনি যে ঘর দিব টাকা দিব ঘরটা দূরে এই ছেড়ে তুলবো জমি কার এটা তোমরা জমি কত हेलो इसको थोड़ा सा ये रिस्क है ये दोबारा ये जमीन किसका है इस तरफ की इधर का बेटा हाँ दूसरा आदमी का तुम्हारा की जमीन इधर हुई नहीं सर ये किला उठो तारा तो यहाँ दोबारा घर बनाएगा दोबारा कुछ होगा बाबा तो नहीं गुंडा को তো ঘরটা একটু এইদিকে তোলা তখন টাকা দিব না তাহলে ঘরটা এইদিকে তোলা ওইদিকে না তোলা আবার বৃষ্টি পড়বো হ্যাঁ না আর বাইরে তো ছোটো টাকা পয়সা 5 লাখ টাকার মধ্যে এটা যাতে নষ্ট না করে তাহলে দিয়ে যাতে কোনো ব্যবসা বাণিজ্য কোনো কিছু করো ফার্মিং করো কোনো কিছু কিনো ছোট কিনো বা বাকি যা সাহায্য লাগে আরও
ये हमने अभी ऑलरेडी मैंने इसके लिए चीफ सेक्रेटरी में बोल चुका हूँ, क्योंकि पहले भी मैंने देखा धलाई में भी एक बार मैं गया था, मैं प्रदेश अध्यक्ष रहा, तो अभी मैं अध्यक्ष हूँ। धलाई में सेम ऐसा बारिश हुई थी और ठीक लैंडस्लाइडिंग होकर घर के अंदर चला गया, 3 परिवार के 3 आदमी का डेथ हो गया था बच्चे के साथ। सेम यही हुआ आज 2 जगह पे शिमला में, एक सुगोल सिंह पाड़ा में और ये बेलफंग में। तो वो हमने अभी ऑर्डर इशू करेंगे, वीडियो को पहुंच जाएगी, जो इस टाइप की टीले के साथ जो मकान है उसको शिफ्ट कर दिया जाए, क्योंकि इससे ये सब फ्यूचर में नहीं होगी, बार बार होगी। हम लोग आएंगे तो आदमी तो चला जाता है दुनिया से, अनाथ हो गए पूरे, छोटे छोटे बच्चे हैं इनका, तो इसलिए सरकार उसी दिशा में काम करेगा। अभी इस टाइप के जो भी घर जहाँ भी मिलेगी उनको शिफ्ट कराना है, उसका आसपास ना रहे। और इनका जो भी मकान वगैरह ख़त्म हो गया उसके लिए हम पूरा 95,000 देंगे। अभी 5,000 रुपये दिया, पूरे परिवार को 5 लाख रुपये हम देंगे, और भी जो भी मदद है हम पूरा करेंगे। और मैं सबसे बड़ा दुखी तो पैसे से आदमी खरीदा नहीं जा सकता है। आज इनके पिताजी चले गए, छोटे छोटे बच्चे हैं, ये नासमझ है। मैंने उनकी बहन को बोला, क्योंकि पिता चले जाने के बाद क्या होता है वो जिनका नहीं है उसको समझ में आता है। तो मैं बहुत दुखी हूँ। साथ ही साथ मैं मेरे गृह मंत्री देश के माननीय राजनाथ सिंह जी ने भी फ़ोन किया है। जब मैं वहाँ सुगोल सिंह पाड़ा में था, उनका फ़ोन आया था, उन्होंने गंभीर दुख प्रकट की है। और भारत सरकार के तरफ से, गृह मंत्रालय की तरफ से जो भी मदद त्रिपुरा सरकार को किया जा सकता है, उन्होंने बोला आप भेज दो, इन लोगों को सबके साथ खड़ा हो जाओ, जो भी मदद हो हम करेंगे। और इसलिए मेरा ड्यूटी बनता है, मेरा फ़र्ज़ है, क्योंकि इन लोगों ने हमको सरकार बना के दिया है, इनका सरकार है, तो इनके लिए जो जो व्यवस्था, ऐसे भी एडीसी एरिया में, जनजाति एरिया में सबसे ज़्यादा, आज मैं आता हूँ तब मेरे को समझ में आता है, जो रोड जो बनी हुई थी PM जसाई के रोड है, 5 साल का मेंटेनेंस है, वो रोड क्या है अब मेरे को समझ में आया। गंडाछरा में मैंने वही देखा। मैं आज तक जितने भी गाँव में प्रवेश किया वो सब जनजाति गाँव में किया। धनपुर में भी गया जनजाति गांव में, एक जनजाति गांव में गया तो वहाँ तो रोड तक भी नहीं है, और SECC का नाम तक उनको सुना नहीं, कोई भी योजना उनके पास पहुँचा नहीं। तो मेरे को बहुत दुख होता है, जो इतने बड़े संख्या में जनजाति है जो इस मिट्टी से बने हुए हैं, इनके लिए कुछ नहीं किया। तो मैं किसी को आरोप नहीं लगाऊंगा, तो मैं पूरा मैं तैयार हूँ मेरे सरकार के सभी मंत्रियों को लेके। मैं इस प्रदेश में जनजातियों के साथ जो अन्याय हुई है मैं उसका निधन करूँगा, और जब तक मैं जिंदा रहूँगा तब तक मैं त्रिपुरा को लेकर काम करता रहूँगा। मेरा पहला प्रायोरिटी जनजातियों को अपने दिशा देना है, रोड देना है, पानी देना है, दवाई देना है, क्योंकि इन लोगों ने बहुत इनके साथ नाइंसाफ़ी हुई है। इस मिट्टी का संतान है, इनके साथ इंसाफ नहीं होगा तो ऊपर वाला भी मेरे को माफ़ नहीं करेगा। और मैं वही दिशा में काम करूँगा। और मैं दोबारा बहुत मैं दुखी हूँ, जो मैं आते ही सरकार अभी 2 महीना बने हैं, किंतु ये सब का मेरे को देखना पड़ा। तो मैं इसीलिए फ्यूचर में ना हो, जो मैंने पहले बताया, वो बंदोबस्त करने के लिए मैंने कहा।